बाबू, मैं मेर ना लेती, पर इब कर भी के सकां हां, अपणे हाथ में कोशिश करणा है। अर इब देख लो कोशिश करके। जब डॉक्टर ने जवाब दे दिया, फिर क्या कोशिश करेगी वो? म्हारे तो इन दोनों की दोनों उजड़ होणी रांडां ना फोड़ दिए करां मैं। कड़ै डूब के ना मरूं मैं, कड़ै जाऊं। आड़े बैठी है, के हो गया? खड़ी हो, अरे खड़ी हो। मैं तन्ने ऊपर भी देख्या, कमरे में भी देख्या, आड़े के करे तू, बता? सारे घरक्यां ने बेरा लाग गया हकीकत का। उनने किस तरह पाड़्या? मन्ने सृष्टि तो बता दी थी। तो बेरा लागणा ही था, तेरे तै नाट्या था मैं। तो मैं के करती, सारी हाण मामी पीछे पड़ी रहा करती। तो फिर रोवै क्यों है, जब बता ए दी तो? माँ ने इतनी सुणाई है मेरे तै, मन्ने गलती का एहसास है, पर इब कुछ कर भी तो ना सकती मैं। माँ तो सुणावेगी, जै कोई और हो, तेरे धक्के नहीं मारते। अरे कोई छोटी बात थोड़ी है, तन्ने हमेशा समझाया करता कि पागलपंती ना करे, ना करे, ना करे, इस परिवार का साथ दे दे ना। मेरा शरीर खराब हो जाएगा, मेरी उम्र के हुई है, खेलण खाण के दिन है मेरे। मन्ने ना बेरा था, मेरी इस गलती के कारण इतना कुछ हो जावैगा मेरी जिंदगी में। अरे बेरा तो किसे ना होता, पर कोई जो समझावै ना, उसकी मान लेणी चाहिए। पर तम तो मूर्ख बण जाओ जमा। इब आप भी मेरे ते सुणाओगे के? मैं सुणाऊं? मन्ने तो बहुत पहले का बेरा है कि मैं कही तेरे तै, छोड़ दिया कर्मां पे, मैं लिख्या था, भुगतना पड़ेगा। पर इब घरक्यां को कर समझाऊं मैं, ये तन्ने बोलेंगे, सफाई न्यारी दी है, बता तेरे के पड़ी थी उसको बताने की। मैं सच में कदे माँ ना बन सकती के? मैं तो के बताऊं, डॉक्टर ने तो ये जवाब दे रख्या है, और तू ये बताने वाली मेरे ते तो। आप किसे बढ़िया डॉक्टर धोरै चालो। चाल पड़ांगे, ठीक है, और सब भगवान का हाथ में है, डॉक्टर कुछ ना कर सकते। जब उसकी मर्जी है तो बालक होगा, जब वो ना चाहता ना तो हम कितनी कोशिश कर लें, हम कामयाब कोनी होंगे। रोण तै कोई समाधान कोनी। जा लिया वो टाइम, पछताना तो किमे ना आखिर, ठीक है। आप किसे डॉक्टर तै बात कर लो, और जित भी कहोगे, मंदिर गुरुद्वारा, मैं सारे जाण ने तैयार हूँ। भगवान अपनी मर्जी देण लाग रहा था, आपां ने स्वीकार कोनी था। इब के फायदा मंदिर में जाण तै? उस टाइम मेरी मति मारी गई थी, पर कोई ना, छोड़ इस रामायण ने। आजा, आजा। बेटी, तेरे सासू ससुरा ठीक सै? हाँ माँ, सारे ठीक सै। आए, तू एकली आगी, मैं कने लिया वर। माँ, तन्ने बेरा है, वो मेरी सासू का एज घणा करे है, और वो भी गोदे टंग्या रह, दुखी कर लेता मन्ने, थमने बेरा ही है। ये तो बटेऊ सेती आया था, बता तेरी के गोदी मांगा था वो, नाना नानी तै भी मिल जे यार। ए माँ, तन्ने बेरा है, वो छोरा कोन जावे इनके धोरे। के बात बेबे, बटेऊ धोरे क्यों ना जा? भाई, के बताऊं, एक दिन बाजार में तै दो बर्गर ल्याई थी, एक इनका और एक उसका, दोनों खा गया, आप आला तो खाए गया, उस आला भी ना छोड़ा। जद तो छोरा इसका देखते रोण लाग जा है। अच्छा, अच्छा। ना सृष्टि, बटेऊ का मजाक ना उड़ाया कर तू। तो के करूँ माँ, हरकतें इसी करे हैं। Our new भी छोड़ इन बातां ने, भाभी आली के रही? बेटी, के बताऊं, मधु की तो दवाई चालना सै। हाँ, राखी ने अपने हाथी बिगाड़ कर लिया बेबे, गोली दवाई ले लेकर। इसका डॉक्टर साफ नाट गए, हो ही कोनी। माँ, कोई तो आस बच रही होगी। किम्मे आस कोनी रह रही बेटी, भगवान ने सारी आस तोड़ दी म्हारी तो। मन्ने तो न्यू लागे सै बेटी, म्हारी तो वंश बेल चालै ही कोनी आगे। किसी बात करे है माँ, मेरे पे तो भगवान ने एक छोरा दे रख्या है, अर इब जो भी होगा, छोरा या छोरी, भाई ने दे दूंगी। अर माँ, मेरे धोरे रहो चाहे मेरे भाई धोरे, बात तो एक ही है। बेबे, तन्ने तो भावना में आके या बात कह दी। तन्ने बटेऊ तै बूझी है, मौसा मौसी तै बूझी है? किसी बात करो भाई, पूछना के लागे था? अर ये उरे बैठे हैं, पूछ लो इनते। बोलो जी आप, कोई बात कोनी जी, सृष्टि ना होगी जी, मेरी भी है। एक बात बताओ मन्ने। जब सृष्टि कै बालक हो जागा अर आपां उसनै गोद ले लेवांगे, तो आपां नै मम्मी पापा बोलेगी ना? अरे तेरी क्यां तै शर्म भाज रही? इसमें शर्म भाजण की के बात हुई? मामा मामी लागांगे आपां। मैं तो ज्यां तै कहूँ या बात, आपां उसनै छोटे से नै गोद लेवांगे, तो उस खातर तो आपां ए मम्मी पापा होए। हाँ, या बात तेरी सही है, छोटे से नै ले लेंगे ना, फिर तो आपां नै कहेगा। हाँ, तो ज्यां तै कहूँ थी मैं। अब तो बतावां भी कोनी। बताणी भी कोनी। अर राखी धोरै तो नहीं जागा ना वो? जागा, जागी का तो पाच्छै तेरा पाटेगा, कोनी जा, तेरे धोरै रखांगे। ये तो ठीक सै। और के, ईब जी म्ह जी आया मेरे तो, बेरा लाग्या पीछे इस बात का। कितने चा चढ़ रहे हैं, कितनी राजी हो रही। चा क्यां तै ना चढ़ेंगे, भगवान नै अपणे तै तो खुशी दी कोनी, तो ठीक है ना, किसी और के बहाने मिल जाएगी। या तो सही। अगर राखी न्यू सोच रही होगी तो फिर? तो पहला तो देण की बात अपणे तै होई है ना। अपणे तै के हुई है, तो सबके बीच में बात हुई थी। कोई न्यू थोड़ी कही थी, मधु का नाम लिया, राखी का नाम लिया। फिर भी राखी नै तो जाणबूझ के करया उसके गैल जो भी होया है, आपां नै थोड़ी सा कुछ करया है। अरे दुख तो उसके भी सै। तो उसनै दुख जाणबूझ के लिया है मोल। बेशक लिया हो, मैं तो वा बात कहूँ, चा तो उसके भी है ना बालक के, कोनी? या बात तो है। बस तो फिर कह दो न्यू अपणा, एक दिन तू रख ले, एक दिन वा रख लेगी। ना, मैं ना करूँ यो काम, मैं तो मेरे धोरै रखूंगी, अपणे धोरै सुवाया करूंगी, खुद ए उसनै खुआऊं प्याऊंगी, नुहाऊं धुआऊंगी। अब जब वा न्यू करेगी तो फिर? वा किस तरह कर लेगी? बड्डी मैं हूँ, मेरा हक बणै पहला उस पै। या के बात है? या ही बात आड़ै तो। ये मान लो सृष्टि तै कह देगी तो या बात है। अक मधु नै खोस लिया है तो। मैं आपे बात कर लूंगी सृष्टि तै सारी। अर माँ बाबू तै भी कर लूंगी। फिर वा न्यू कह देगी, हाँ तू राखिए मधु, राखी तो ना दिए। ये पागल है यार तू। उसका तो दोनों बराबर तो इसका मतलब तो वो बट जाएगा फिर, अपणा कित रहेगा? छी पागल है, बट के चल्या कित गया, रहेगा तो घर नै। और कित चल्या जाएगा? राखी धोरै रहेगा तो भी आड़ै रहेगा, तेरे धोरै रहेगा तो भी आड़ै रहेगा। ठीक सै, पर आना चाहिए अपणे घर में। और कित जागा तो? न्यारे ना होगे तो आड़ै रहेगा, अगर न्यारे होगे तो फिर दिक्कत आ जाएगी। तो न्यारा होणा क्यां खातर है आपां नै? मैं तो जै मारे कहूँ, काल नै थारे विचार ना मिलै है। भगवान ऐसा क्यों करै है? हाँ तो बस बढ़िया प्यार प्रेम तै रहियो, के दिक्कत है? ठीक सै, मेरी तरफ तै कोई शिकायत ना आवै। बस मैं तो बाट देखूँ हूँ, सुथरी ढाल सुण ले अर अपणे घर आ जा। के चाहो तू, सही बताइए, झूठ ना बोलिए, छोरा हो या छोरी हो? कुछ भी हो, बस अपणे माँ बाप कहण आना चाहिए। मन में हो है भी तले में थोड़ी बहुत तो। बेटी होनी चाहिए। बेटी होनी चाहिए। चलो फिर ठीक है, लक्ष्मी आ जाएगी। हाँ। कईयां कै न्यू हो, बेटा हो, बेटा खातर के के करे जा। न्याल तो कोई ना करे। वो तो किस्मत की बात है। नहीं, तो जै मारे तो कहूँ। जब तो मैं न्यू कहूँ, चाहे कुछ हो जाओ। जो भी हो, सुपात्र होना चाहिए। बेटा हो चाहे बेटी हो, मेन चीज ये है। नहीं, ठीक सै, तो इसे बात पर फिर किमे खुआ दे बना के, हलवा हलवा, तो खुश है। ले आऊँ बना के। ले, इब तो राजी हो जाएगी। कितने दिन हो लिए कहंदी आणी तन्नै। चल मधु, चल। मिलूंगी मैं तो आज। और रात रात रुक जा तो और बढ़िया। छोरी के रुके नहीं करे करते, सुण गी? ठीक सै, हाँ। छोरी नै बूझूंगी, जब कह देगी माँ रुक जा तो रुक जाऊंगी। घर सूना पड़्या सै, बावली हो रही। देख्या, मैं कह्या करता ना, भगवान पे भरोसा रख, भगवान देवेगा, कड़े तै देवेगा, क्यूकर देवेगा, औलाद ऊपर आला ही देवेगा। ठीक कहो सो थाम भी, मन्नै एक कालजा डिगा राख्या था मेरा भी, इनका भी। अब बेरा ना कद होगा, कद होगा। चोखी सुण ली भगवान नै, चाहे कित ओड़ तै टाबर दिया हो आपां नै, चाहे छोरी का तै दिया हो और चाहे बहू का तै होया हो। फिर वो भी तो अपना ही है। सै तो अपना ही, न्यू कोनी कहंदी मैं। बाबा के हांड्या करती, हैं? कित कित धक्के खाए तन्नै। तो मर्दी सब क्यां म्ह हाथ घाल्या करै लुगाई, न्यू सोचै मेरा पोता पोती हो ज्या। तू समझदार कहो है अपने आप नै, और समझदारी के काम करती। राम राम चौधरी साहब। ओ राम राम। चौधरी साहब, राम राम, राम राम। चौधरी, राम राम। बड़े दर्शन दिए एकदम। बस, अरे चौधरी का बैठो। था, बोली मधु तै मिला ले मन्नै। जरूर, जरूर। हाँ, जरूर चलांगे, क्यों नहीं चलांगे। बहुत कमाल काम करे। और सुनाओ। बस दया है, आप सुनाओ। बस हो रहा टाइम पास। Time pass? ओ। खैर, इस उम्र में टाइम में पास करना है, नहीं? ओ, सही बात है। मधु कित सै जी? मधु भीतर सै जी। ठीक सै जी, मधु तै मिल लो। हाँ, चलो जी, मिल लो। मिल लो। और सुनाओ जी चौधरी साहब, बैठ जाओ, ऊपर पा कर लो। बस मौज सै साहब, हो रहा है टाइम पास। अच्छा। हाँ। चलो, अच्छी बात है। और खेती बाड़ी किसी है? खेती बाड़ी का तो आपनै पता है जी, एक किलड़ा जमीन सै, उसमें को माथा मारा जाने। आधे ने दे दियूं सूं। फेर क्यूकर टाइम पास हो जी? मेरा तो एक मिनट भी दिल ना लगे ठाली बैठी। न्यू है चौधरी साहब, टाइम पास की तो के बतावां, एक छोटी दुकानड़ी कर राखी सै अपना, थोड़ा बहुत सामान सिपटा ल्या की बेची जा हूँ। वह बालक सामान ले गया कर, कोई बूढ़ा आ गया, अपना टाइम पास न्यू हो गया है। या तो अच्छी बात है। मैं भी बालकां ने कहूँ हूँ, अब मेरी भी एक दुकानड़ी ही करवा दो, जी हाँ लाग्या रहेगा। ना मानते, न्यू कहे कति ठाली बैठा रहेगा, धौळ पोस बण्या बैठा रहा कर। न्यू के टाइम पास हो जी, और काम करण में बुराई के सै, न्यू बताओ। भाई, बड्डे आदमी का जी लाग जा। दो चार आदमी आके बैठ जाए मेरे धोरे, हाँ। शाम ताई राम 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 राम, श्याम श्याम होती रहे है। एक टाइम काढण खातर खेतां में गेड़ा मार आऊं हूँ। चलो, वो भी ठीक सै, हांडते फिरते रहोगे ना, हाँ। तो गोडे चलते रहेंगे। ना, कत्ती बैठ रहेंगे, डॉक्टर न्यू कहेंगे कि भाई ढपरी बदलवानी पड़ेगी। ना, ना, ठीक सै, है कि नहीं? बहुत बढ़िया है जी। थारे तो खेती बाड़ी ज्यादा है, म्हारे खेती बाड़ी कोनी ने, और करणी ए कोनी फिर। सही बात। एक बेटी थी, या आपके घर भेज दी। हाँ, बालक कोन्या, छोरे हों तो संभाल लें। संभाल लें। चलो, परमात्मा राखै न, उस ढाल रहना पड़े सै। बस उसकी मर्जी है जी। म्हारे मरे पाछे या ए मालिक सै जी। कौन सै म्हारे आगे पीछे? या ए बेटी, या ए बेटा। सही बात। ना, भले आदमी हो जी, सोच भी आपकी बहुत अच्छी। एक बार मैं भी मधु तै मिल लूँ एक बार। मिल लियो। और जी, कई दिन हो लिए। और के? बेटी का प्यार ही जरूर, जरूर। मैं कहण आला था। सुनो के? हाँ। मैं न्यू कहूँ थी, अब इबे तो यो छोटा है, और इसने इबे छोड़ आवां उड़ै बाहर धोरै, बाद में के बेरा इसका अपना मोह पड़ जा और जी ना लागे। कोन्या देना। कोन्या देना? हाँ। किसी बात करण लाग रहे हो? अरे, मैंने माँ बाबू आगे जिक्रा करया था, वो बोले मोल की चीज थोड़ी ना है जो पैदा करी और दे दी। किसी बात करो थामी, अगर यही बात थी तो उड़ै हाँ क्यों भरी थी, उड़ै मना कर देते। इब थारी भी बेइज्जती होगी और मेरी भी। अरे, उड़ै तो एक बार होगी बेइज्जती, याड़ै रोज होगी जब बालक दे दिया तो। थम किसी बात करण लाग रहे हो? Our new तो है कोनी, अपना दे ना रख्या भगवान ने, अपने पे भी तो है बालक। Our new बताओ, के मुँह लेके जाऊंगी मैं, तो उड़ै जाण जोगी भी ना रही। तू फालतू बात ना करे, मन्ने एक बार समझा दी ना तो समझ ले उन बातां ने। थम एक बार फेर बात करके देख लो माँ बाबू तै, के बेरा मान जाओ। एक बार बात करके मैंने बेइज्जती करवा ली, तू के चाहवे दूसरी बार करवा लूं? थमने थारी सारी इज्जत की पड़ी है, अर मेरा के, जो मैं उड़ै जुबान दे के आ रही हूँ। तेरी जुबान ने तू ही जाने। न्यू सोचेंगे, अक भगवान ने इनते दे दिया तो इनका घमंड हो गया। बाबू। हाँ। मैं न्यू कहूँ था, 27 तारीख ने एनिवर्सरी है मेरी। अच्छा। तो बढ़िया बात सै भाई। अरे बढ़िया। खुशी की बात है। याद दिवा सो भाई अपन। कदे भूल जा ना। इसी कोई बात कोनी माँ, मैं जा म्हारी कहूँ था के बालक लियांदे 27 ने। ठीक है सब भाई। बालक लियांदे। जब छोरी ते बात कर लो, ये तो बात बनेगी। वा तो मन्ने ही बेरा, सृष्टि बोल के गई थी, पर फोन ला के बात कर ले, इब्बे देंगे, कुछ दिन बाद देंगे। सही कहा बाबू, फोन तो मिला ले भाई। ला ले, बात कर। हेलो। हेलो। हाँ बे, के ढंग सै? ठीक सो भाई, थम भी ठीक सो? हाँ, ठीक ठाक। और बता। हाँ भाई, सारे राजी। मैं न्यू कहूँ था, परसों आओगी के? परसों? एनिवर्सरी है मेरी। हाँ भाई, भूल गई के? आऊंगी भाई, आऊंगी। अच्छा, न्यू कहूँ था, फिर मैं लेण आ जाऊंगा तन्ने। हाँ, लेण आ जाइए, नहीं मैं तेरे जीजा ने लेके आ जाऊंगी। तो देख लिए, न्यू था ना, वो बालक छोटा है तो फिर उसने ले आवेगी तो राख लेंगे अड़ै हम। बालक ने राख लोगे? के बात, भूल गई के? भाई, भूली कोनी, वो तेरा जीजा ना नुकर कर रहा है। ना नुकर कर रहा है? हाँ। के बात है? मेरे सासू ससुर नाटगे अक हम ना दें अपने पोते ने। क्यों? भाई, क्यों का तो मन्ने के बेरा, न्यू कहवे है, कोई चीज थोड़ी ना कि जाम के पकड़ा द्यां। तो फिर तू तो कह थी आगे, कोई ना, मैं दे दूंगी वो बालक। तो भाई, इन तै ऊपर होके मैं थोड़ा ना कुछ कर सकूँ हूँ। कह तो सके है तू बेबे, एक सै अपना के दिक्कत सै? भाई, मैंने सारी करके देख ली और समझा के भी देख लिए, ये मानण ने तैयार कोनी। चलो बेबे, कोई ना, कोई ना, तू एनिवर्सरी पे आ जाइए। ठीक सै भाई। के होया, के कहा है? नाटै। नाटै? क्यों? सासू ससुरे नाटै उसके। बाद में देंगे। देवां कोनी, तो थोड़े दिन की बाट देखै। क्यों? नाटै क्यों है ये? क्यों नाटै हैं वे? दिमाग चाल गया के उनका? पहले हाँ क्यां तै भरी थी? मन्ने कोई मतलब कोनी, मैं तो लेके आऊंगी अपने बालक ने, मेरा है वो, मेरे नाम का है। सही कह सै बेटा मधु। के सही कह माँ, जबरदस्ती ले आओगी क्या? भाई कदे मजाक करती हो? इसे मजाक होया करै के? कितने सपने सजा रखे मन्ने उस बालक ने लेके, सारे सपने टूट जाएंगे मेरे तो। मेरी तो जीण की आस ए वो बालक सै, अर जे या आस ए टूट गई मेरी तो मैं तो मर ए जांगी। न्यू ना करया करै। न्यू क्यां तै ना करया करै? अरे अगले का बालक, अगले की मर्जी, दे ना दे। अगला का क्यां तै है? मन्ने मांग्या भगवान तै, वो दिन रात प्रार्थना करी मन्ने उस खातर। अरे तो फिर वो प्रार्थना तेरे लिकड़ चली गई, तेरे तै क्यों ना दिया भगवान ने फिर? बकवास कर रही। इसी तेरी प्रार्थना हमारे तो तेरा नहीं हो जावां। भाई तू भी पागल हो रहा है, वो बेचारी पहले परेशान हो रही है, ऊपर तै उसने सुनाना लग रहा है। अरे तो बेहूदी बात कर रहे हैं यार, बता के तुक होया? तो तू भी तो देख भाई, हो जाया करै। बेटा, इसने आस लगा राखी थी, सृष्टि कह गई थी ना, जिद पाछै इसने एक एक दिन गिण गिण कै काढण लग रही थी या। माँ, आस मन्ने भी थी, इसने एकली नहीं। फिर क्या करां, गोली मार दें उनके? न्यू थोड़ी बोले यार भाई। बेहूदी बात कर रहा है यार, कोई तुक थोड़ी है। भाई आगल्यां की मर्जी, देवां या ना दे। के करे हो? गलत करया भाई, छोरी होकर जित तो हाँ भर गी। माँ, डट जा एक मिनट, तैं दिमाग लगा यार किमे, उसका हाथ की बात कोनी। दिमाग तो उन्ने लगाया भाई, सारा परिवार राजी हो रहा था। अरे यार, उसके सासू ससुरे नाट गे, बताओ कित जागी ऊपर के? अरे तो पहले क्यों ना बूझी उनने? तो टेम टू टेम नाटे हैं। तू अपनी गलती क्यों नहीं मानता? हमने क्यों ना बात करी उनते? वो बटेऊ की बात तै संतुष्ट हो गए हम। उसके माँ बाप तो बड्डे हैं वे घर के। ना बाबू, गलती है सृष्टि की। उन्ने कह के उससे पहले बूझनी थी उनते। बूझनी थी उन्ने, हमने भी बूझनी थी भाई, म्हारी भी गलती। बाबू, म्हारा हक ना बनता, वा बूझेगी उड़े की बात, हम किस तरह बूझ लेंगे? हम न्यू कहां बालक दे दियो हमने। सबसे बड़ी गलती तो बटेऊ की है, पहले कोनी दिखती थी ये बात, जब बूझ लिया अपने माँ बाप तै। कोई नहीं, के फायदा भाई इन बातां का? कोई फायदा नहीं। किस्मत में कोनी। मत ना चक्कर में पड़ो, अपना अनाथ आश्रम में ले आओ। हाँ, ठीक सै, और के। किसी अनाथ का सहारा बन जावांगे। कुलदीप, भीतर जा भाई, वा मधु रो के नै गई सै, संभाल उसने भी। के संभालूं माँ? भाई, के करां, इब तो मेरा भी भगवान पर तो भरोसा उठ गया। एक नई आस बंधै है अर जिद्दे टूट ज्या है भाई। हम आस बांधो क्यों माँ? माँ बाप नै तो आस होया ए करै बेटा, फिर थारे बरगी निकम्मी औलाद हो ज्या ना, तो सारी आस टूट ज्या। हाँ भाई। दूसरे ताने देवै माँ, तू भी कहण लागी। कहूँ नहीं तो के करूँ, कुण से कुआं में डूब कर नै मरूँ? इनमें समझ में कोनी आंदी मेरे तो। मरणा बरगे काम हो रहे हैं। माँ, के हो गया? बेरा कोनी, उल्टी गिरण लाग रही है। माँ! हाँ। के बात होगी? मेरा जी दुखी हो रहा है। जी दुखी हो गया? न्यू एकदम के हो गया माँ? उठा माँ नै एक बार। ठीक तो है माँ? बेटी, ठीक तो सूं मैं, कंध्याणी थोड़ी झिझक आवै सै मधु। मन्नै दिन चढ़ रहे सैं बेबे। माँ, के कहण लाग रही है? माँ, तन्नै शर्म भी आवै है? ये बुढ़ापा में हम जापा काटांगी के तेरा? सुणै है के? सुणै है के? हाँ। पूछ ले तो अपनी माँ तै। क्या बेटा? छोटा भाई होगा तेरा। के बात करे तू? पागल होगी के? पूछ ले अपनी माँ तै, झूठ बोलूं तो मैं। माँ। अगली खुद बताण लाग रही। क्या कहे? भाई, सही कह सै मधु। सही कह है। किते मुंह दिखाण जोगे ना छोड़े हम। मुंह दिखाण नै मेरा खसम मर रहा है मधु। फिर भी माँ, तू तो देख ले, छोटे छोटे बालक हो रहे तेरे, अच्छा लगा के? के कहेंगे गाम वाले? किम्मे कहो भाई, वो गाम आले। बाबू कित है? यो रहा बाबू। हाँ, तेरी माँ जो कह रही है, वो ठीक कह रही है भाई, सच्चाई है इसमें। सच तो कह बाबू, फिर के नौबत आ गई थी? क्यों? नौबत आवे जिब्बे करया करें बालक। के मतलब बाबू? हम भी तो होए थे। फिर हम होए थे। फिर? नू तो देख ले, कोडो डोरे म्हारा ब्याह हो रहा है। पोता पोती खिलाण के दिन ना थारे। ठीक है, जो करे के ठीक से? तीसरा हिस्सा होगा ना, जै की मारी। ए माँ, ये हिस्से भी ले लो सारे, कौन चाहिए? गाल में को छोटा लिकड़न जोगा। हिस्सा तो जब होगा ना, हमारी ये ना है सारी। बस, डंड कड़त लिया दिमाग नया। ताऊ एक बुराई करना है, ताई ने भी ली है। सै किम बात आ जाए पर बताओ अड़े। बताओ आ जाए, ताऊ ने बताइयो ये बात। आण दे। कुलदीप, के बात से बेटा? के बात से? बुझ ले, के बात से? बता दे। के बात भाई? प्रेग्नेंट से तेरी बोड़िया। तेरा दिमाग घूम गया के? बेहुदा आदमी, के कहण रह रहा है? के तो गाम कहेगा, के गुआंढ कहेगा, के भाईचारा कहेगा। किसे तो मतलब कोनी। कोई बात नहीं। बेशरम आदमी। तू चल, बैग पैक कर, हम तड़ रहा कोनी। माँ, मैं भी ना रहूं, मैं भी जाऊं अपने घर। अरे तुम क्यों जाओ हो भाई, हम चले जाएंगे। जाना पड़ेगा। हाँ, तो कौन सा गलत काम करे क्या? कोर्ट भी मान्य है, कोर्ट में भी केस करोगे जब भी कुछ नहीं है। मैं तेरे बराबर का छोरा हो रहा है, दो दो बहू आ रही तेरे घर में। चल। इन बहुआं का तो दवाई पानी दिवाना, कोई दिखाना स्याणा भोप्या का है, वो तो गया खुद लाग गया, बताइयो तो जापे किंडाण। रह लो तुम, रह लो, हम जा। दुष्ट आदमी से, देख लिया। कोना सुथरा लाग गया ये तो काम। शर्म को नहीं आई, बेशरम आदमी है ना, क्या जोगे कौन छोड़े। चाय बनाइयो भाई, दो कप। कोई ना बेटा। आ जाता हूँ। चाय बनाइए।